अब ए दे बादर के मारे बरियो बनाए नइ सकत हन। अब बादर ह फाटही ना, त बरी ल बनाबो। कल 11 बजे आथे, 2 बजे जाथे, 2 बजे छुट्टी करथे। त भात नइ खास? नहीं रांधे रहेगा, वो थोड़ा रांधथे। जे दिन आने वाला रथे ना, वो ए मन, का कथे रे? ऑफिसर मन जे दिन आने वाला रथे, आए नहीं, आबो कहे रथे, पर आए नहीं एको दिन। ते दिन रांधथे, रोज नहीं रांधे। चौरदार ला अपन मन खाथे, सिंपल, बेच देथे दुकान म। हाँ, सब चीज लिखाए, हाँ। अंडा संडा सब बात होई, लेकिन खाए नहीं हो मन। चल रे शिवांश, जाहूँ रे। चल रे, आंगनबाड़ी जाहूँ रे। दार भात खाइबे, चल। बैठ के वहाँ मस्त। एती, एती, घुमा जाबो। चप्पल, चप्पल पहिर, चप्पल। चप्पल पहिर ले रे। जानता पहिर ले जा। अकेला मत आबे, मैं छोड़ के आहां तोला। मैडम ह आही तोला छोड़े, तेतना टाइम आबे। अकेला झन आबे रे। त संगवारी हो, अभी हमन कति बर देख सकत हव, मौसम ह कत्ता खराब हे संगवारी हो। पानी गिरत हेवय, है ना। अभी घाम के एक ठो नाम नइ हे संगवारी हो, इतना ज़्यादा बादल छाए हे, देख सकत हव आप मन। अउ पानी भी स्टार्ट हो गए हे अभी। अउ मैं अभी छत म हों संगवारी हो, है ना। तो ज़्यादा नहीं गिरत हे, पर झिरमिर झिरमिर गिरत हे संगवारी हो। आप मन के साइड म पानी गिरत हे कि नहीं, तेला कमेंट करके बतइहा, है ना। तो आज तो हमन के नहाना धोना कैंसिल हो गए संगवारी हो, काबर कि छोटे छोटे लइका हे, तो पानी बरसात म कहाँ नहाबो धोबो, है ना। तो खाना उना बना डारे हन। अउ एती देखा संगवारी हो, एदे एती बा खेत वेत हे, ओदे दूरिहा म दिखत होही आप मन ला, है ना। तो धान वान तो हमन ती लुआ गे संगवारी हो, आधा लुआ हे, आधा मन अभी बचेच हे संगवारी हो, काबर के अभी हार्वेस्टर चलत हे ना, तो जेती जेती बर हार्वेस्टर जात हे, ओती के मन धान ह लुआ जात हे। अउ बहुत झन के बचे हे संगवारी हो, बहुत झन अभी धान नइ लुआ हे, ते मन के धान ह तो पानी म फिंग जाही संगवारी हो। बहुत परेशानी होही ओमन ला, काबर के पानी शुरू हो गे त। अउ अक्सर इसनेच होथे संगवारी हो हर साल, है ना, जब धान वान ह बचे रथे लुआए बर ना, तभे का बोलथे पानी शुरू हो जाथे, मौसम खराब हो जाथे, तो बहुत झन के नुकसान भी हो जाथे, है ना। तो हमन के धान वान ह तो लुआ गे हे संगवारी हो, अउ काकर काकर धान वान ह अभी नइ लुआ हे, ते मन कमेंट करके बतइहा। अउ आप मन के साइड म पानी गिरत हे कि नहीं, तेहू ल बतइहा संगवारी हो, है ना। तो चला संगवारी हो, अपन ब्लॉग म बने रहो। त संगवारी हो, एदे मोर पति ह अभी आमलेट बनाए कहत हे, है ना जी? हैं? हाँ। आमलेट खाही? एदे देखा संगवारी हो, एदे दू ठो अंडा बचे हे हमन के घर म। एहा देसी अंडा हे संगवारी हो, एकरे आमलेट खाहूँ कहत हे, तो एला मैं बनाहूँ अभी, है ना। तो अपन ब्लॉग म बने रहिहा संगवारी हो। त ए देखा संगवारी हो, मोर सुवारी हे एदे, मोर बर अंडा बनाए बर ना प्याज, टमाटर, धनिया, मिर्चा ला काटत हवय। कइसे तहूँ खाबे अंडा? काबर? काबर नइ खास? नइ खाऊँ। त ए तो नइ खाऊँ कहत हे, हम तो खाबो भाई मजा से। घर के चीज ला नइ खाए संगवारी हो ए हा, अउ बाहर के फेंकाए में लाए कचरा ल ना ए हा ठूस ठूस के खाथे। ओ अभी इहे ले आहूँ ना होटल ले मस्त मैं हा, ओ समोसा अउ चना, एमन ला ले आहूँ ना त ठूस ठूस के खाही। अउ घर के चीज ला खावय नहीं, ते एकर समस्या हे। त प्याज टमाटर तो मस्त कट गे हे एदे, लेकिन मोला थोकन जादा लागत हे, दू ठन अंडा बर, काबर के अंडा भी नान नान हवय ना, एदे अंडा मन भी नान नान हवय। ए ढुलोक गिराबे झन रे। ये देखा संगवारी हो, देसी अंडा के वही खासियत हे कि एकर जो पीला वाला जो चंदा रथे ना, हमन चंदा कथन, ते मस्त पीला रथे। अउ वो जो विदेशी अंडा जो खाथन ना दुकान वाला, तेहर थोकन फिक्का पीला रथे, अउ ये ह मस्त संतराहू टाइप के रथे ह। संतराहू टाइप के पीला रथे ह। देखो ना। ये ले। त एमा डालत हे दे हमर धनिया, मिर्चा, पताल ला। एला मैं ह ना बने स्पेशलिस्ट रांधबे कथों ना, त जंगा जाथे संगवारी हो। मोला कथे कि तू छरान दारा कथे, कसना ले स्पेशलिस्ट कथे कहिके ना, मोला कथे। त मैं जब जानतें बने स्पेशलिस्ट काला कइसे रांधथे, तेला मैं खुद नी रांध डारतें। हम भाई खाए ला जानथन, काकरो चुर जाथे, तारीफ कर देथन, तेमा बया जाथे हा। वो का चीज हे वो हा? कोन? वो डाले हस ते हा? मसाला। ये का मसाला हे? अच्छा, हाँ, ले चल। गैस में बनाबे फेर। आई? दे तावा में बनाबे, ओमा झन बनाबे। काबर? ओमा नहीं मिठाए ना। पैन में नहीं मिठाए? पैन में कहाँ मिठाए हे? त ये दे हमर घर इंडक्शनो घलो हावे संगवारी हो, एमा बनाथे ना त नहीं मिठावय कुछु ह। साग सब्जी उबले वाला ह जल जाथे, लेकिन वो ह ना बढ़िया मस्त भूंजे बंघारे वाला ह ना, साग ह नहीं मिठाए। त तो मैं पहली कहूँ कि पहली साग ह कैसे नहीं मिठाथे भाई कहिके, एला मैं जंगावा कि एकर साग कैसे नहीं मिठाए भाई कहिके। तब फिर लास्ट में मोला पता चलिस कि इंडक्शन में रांधत रहिस हे का दिन ले। त ये देखा, एक नंबर के हमर के हे अंडा के। ज्यादा हो जाही कहत रहा, कति में ज्यादा होइस हे। हाँ, ठीके होइस हे, दो अंडा का। ये कहत रहिस हे सादा बनाहूँ कहिके, त सादा बनाए में का मजा हे? मीठी हे नहीं खाही कहत रहिस हे, इतना कन मसाला मिर्चा वाला, लेकिन एक दिन मैं ना चौक ले लाए रहें, बढ़िया मस्त आमलेट बनवा के ना, मस्त खाए रहिस हे। सीख गे हे वो खाए बर। त तावा ला बैठा। सुबह में रोटी बना रहे हैं संगवारी हो, ओकरे ले है ना, इसमें हो गए है, पहले तो बढ़िया साफ कर देते हैं। अरे मांजस नहीं का रे तावा ला? मांजथों, सुबह च रोटी बनाए हैं तो कैसे? ए हा, इसने हो गए संगवारी हो, थोकन मोटाए टाइप लोहा के ना, तेकर ले। एकर हे हा, उसने हे हा, सादा रहिस हे पूरा, तेहा ना रंधई रंधई म करिया हो गए संगवारी हो, रोटी बनई म। ए साफ हे संगवारी हो, मांजथों रोज एला, रोज रोटी बनाथों त मांजथों, जुन्ना हे त उसने दिखत हे। त तेल डाल देथन सबले पहिली। ये दे, तेल डालथों त यहाँ बढ़िया हो जाथे संगवारी हो, सूखा म उसने दिखथे। तेल ला सब ती लगा देथों बढ़िया। मस्त चाकर चीला रांधबे। त देसी अंडा के आमलेट मैं पहली बार खाहूँ संगवारी हो, एकर ले पहली तो खाए नहीं हूँ, तेकरे ले मैं कुछ ज्यादा शौकीन बन गए हूँ आज। नहीं तो विदेशी अंडा के आमलेट तो फिर कई बार खाथन हफ्ता में। तो ये देखा, ये देखा हमारा जो अंडा हावे ते सीधा चल दिस तावा में और रुसमुस रुसमुस चुरे के चालू हो गए हे। अरे बने फैला देना जी, बने फैला दे सामग्री मन ला। पलटना चाहिए ना, फोरबे फोरबे भर झन। भारी रसदार दिखत हे यार, अब्बड़ मिठाही। ढांकबे का? ढांकबे? ले ढांक दे, ढांक दे, फिर ऊपर है। दे, चुरमुरे। त का बने खाओं कहत हस? मैं नइ खाओं, घर म रहिसे त संगवारी हो, कीरा मकोरा ल खात रहिसे कुकरी मन, अउ ओकरे अंडा हे, ओकरे ल मैं नइ खाओं। त काला खाथे कुकरी मन? रांध के दे दे हे करबे ना तइं हा अब ले कुकरी मन ला। तो कुकरी मन ला एकरे डर म ना संगवारी हो, मैं ना पहुंचा दे हूँ अपन बड़े पापा इहाँ। ओमन ला पूछे हूँ राखिहा कहिके, तो ओमन हव राखबो कहे, कोला बारी बढ़िया हे ना ओमन के घर म। तो जर गेन तुहर मारे हाथ ला। अई, जर गए का? ले तहूँ चीख ले, जर के ठेका से था। त ओला मैं ह ना संगवारी हो, एला मतलब ढील दे हूँ। देख ले ना पलटही त। कच्चा हे का? कच्चा तो महूँ ल लागत हे, देख, ई तीर ह लागत हे, सब कोती ल अइसे किंदार किंदार के चुरो ना जी, त तो चुरही। बीचे छ चुरत हे ओकर, सब कोंटा ल चुरो त पलटही। एकर ले जादा रांधे बर तो मैं जानथों संगवारी, एमा मैं एको दिन रांधे नइ हंव। त रांध नइ डारता तैं। त कुकरी ला ना संगवारी हो, मैं ना पहुंचा दे हूँ मोर बड़े पापा इहाँ, काबर कि इहाँ रात दिन मोला परेशान करे। कुकरी ह अइसे करत हे, कुकरी ह चाउर ला खात हे, कुकरी धान ला खात हे, रोज मोर शिकायत लगाए। कुकरी ओती हाग दिस, कुकरी ह ओती ओकर घर म चल दिस, अइसे करके। अउ एक दू दिन बद्दियो घलो आ गे हे, कई झन मन के कोला बारी ला खन खन खा खा दे हे ओमन के, ओ हे मन ला, साग भाजी मन ला। तेकरे बर ना मोर दिमाग ह एक दिन खराब होइस ना, त झोला म भर के मैं ह छोड़ दे हंव ओमन ला। सठा दो थोकन। तेकर ले पलटा हूँ। मोर जर के कस लागत हे। जर के? जर के? जरना तो आगा लगिस। त ये दे संगवारी हो, रहे देत हूँ। जरत जरत लटपट बाँचिस हे, लेकिन मोला तो लागथे मन जरइनो आ जाही। नहीं आए। ये हे ना देसी अंडा, ओकरे ले जल्दी ये हो गिस हे। कैसे? तरी ह जल्दी जर गे, बीच ह खचवा हे ना तावा के। हाँ, ओकरे ले बीचे छ तो हे, तीर तीर ह बढ़िया चुरे हे। तभे तो मैं कहें तोला सबे कोंटा ल चुरो कहिके तो। त मोटा हे, मोटा हे त बन गे घलो, नी जरे हे। पतला रहती त तो खोहार हो जाती सब भी तक तो। ए पाल नी लागे अब चुरोय भाई। मोर तो चुर के लागत हे, हो गे भाई के उतार दे। मीठी हे नहीं त। लागे हे ना मीठी बा। ओहा ओला मैं कहे हो झन जावे कहिके। त ये दे संगवारी हो, मोर आमलेट तो तियार हो गया, मैं चला तो खाना खाए बर। हेर दे ना। हेर दे, हेर दे। त ये दे बन गे, त ये दे संगवारी हो, भात छिटात हे मोर बा। अंडा तो मोर चुर के माढ़े हे। आज नहात धोत नहीं है संगवारी हो, जाड़ के मारे इह नी नहाय अस्सा। जाड़ लागत हे कहत हे, तेकन गर्मी म नी नहात धोत। गर्मी म पूरा बदरहा करे, अभी पानी गिरत रहिस हे। जा तो देखबे, अभी किसान मन रोवत हे, मतलब महूँ रोवत हों, धान मन खिखो जात हे पानी के मारे। ये दे संगवारी हो, लाल भाजी, आलू अउ हरा मटर के सब्जी बनाए हो मिक्स। अच्छा लागथे संगवारी हो, इसने बनाथो मैं ह। दाल में भी बनाथो, लेकिन इसने में अच्छा लागथे। आता जैसे बॉडी वाला है ना, कुकरी रहिस ना, कारी वाली, कारी कुकरी, ओकरे अंडा ए रे। खा ले। अब नहीं पास, खा ले, आखिरी।